संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी हे बिहिनिया के 10 बजे हे अउ हमन ह जावत हावन अभी खेत, काबर कि आज हमन जावत हन ढेस बोए बर। संगवारी हो, मैं ढेस नींदे बर, हाँ, ढेस नींदे बर, है ना। तो संगवारी हो, आप मन पिछला वीडियो में बहुत ज़्यादा पूछे रहे हो ढेस वाला में, जब भी दिखाथों ना तो ढेस का होथे, ढेस का करथो, ढेस ला कैसे करथे। तो चलो आज मैं पूरा डिटेल बताहूँ। वैसे मैं कई बार बता चुके हूँ ना, लेकिन नया सब्सक्राइबर भाई बहिनी मन है ना, नहीं जाने ल धरे। तो चलो संगवारी हो, आज हमन जाबो ढेस नींदे बर। फिर सांझ कन जाबो हमन ह रामायण में, है ना। आज फिर रामायण रहिसे, कल फिर रामायण। त हमन ह ना संगवारी हो, कल आए हन रात के, कुकेरा में रहिस है ना, तो रात के हमन आए हन, 1:30 बज गे रिहिस संगवारी हो कल आवत ले। अउ ए दे फिर सूत उठ के पोछा ओछा लगा के फिर खेत जावत हन। खेत से आके थोड़ा बहुत सोबो, ओकर बाद रामायण में जाबो। तो चलो संगवारी हो, अभी हमन फिलहाल माऊ में जावत हवन खेत, अउ संगे संग म धरेन देखो अतना कन कपड़ा, एती माँ धरे हे बासी, अउ हमन उही डहान ले नींदबो एकाकन, भात वात खाबो, ओकर बाद नहाबो खोरबो, भात वात खाबो, ओकर बाद घर आबो। बने रहो संगवारी हो हमर व्लॉग में। माँ, साले एको कन बोइर वोइर नहीं फरे दिखे हे कोई जगह। अरे, अरे, बस खांसी आके नहीं। अरे, हाँ संगवारी हो, नमाड़ी रात में बहुत खांसत रहिसे। बस परे, परे तो बता। अब एकदम सुनसान हे संगवारी हो खार ह, काबर कि सब बाड़ी चल देथे। हमर गाँव के मन है ना, राव बाड़ी नहीं ते परसदा बाड़ी चल देथे ना। ज़्यादातर डबल फसल नहीं रहे उतना, जेकर घर बोर हे ना, ओकर घर बस हे डबल फसल। तो काकर काकर डहान ए साल डबल फसल बोअत हो, तेमन बताहू कमेंट करके ना। त संगवारी हो, हमन आ गेन हमर खेत में। अउ खेत में आए के बाद देखो, ढेस वाला खेत मन हरे संगवारी हो, ये दे पूरा, ये दूसरा मन घर के हरे, हमर घर के ओती हे। इतना ज़्यादा बन हो गए हे, चलो आप मन ला दिखात हों, है ना, बन अउ चुहका बन बहुत ज़्यादा हावे। मोला रास्ता में रेंगत हों ना संगवारी हो, त मोला गाना याद आवत हे, जेला आप सबके बीच रखत हों। बादर हा गरजे, पानी हा बरसे, अउ छाए उमड़ घुमड़ के, हाँ, हाँ, अउ छाए उमड़ घुमड़ के। बादर हा गरजे, पानी हा बरसे, अउ छाए उमड़ घुमड़ के, हाँ, हाँ, अउ छाए उमड़ घुमड़ के। घर के सुवारी ला कोने बिल्होरे, घर के धनी ला कोने बिल्होरे, आवत नहीं वो हा। का कथे नहीं जाना, भुला गेंव संगवारी हो। ये का गाना के अंतरा हरे, तेला बताहू कमेंट करके, है ना। चलो, अभी हमन हे देखो, ये वाला खेत हरे हमर, एती पूरा दिखत ना हरा हरा, पूरा बन हरे संगवारी हो, हाथ में इसे रपोटे वाला, मतलब जो हो। अभी मैं हा करत हों ब्रश, अउ ब्रश करके पहली पेट पूजा हो जाए, ओकर बाद माँ तो वैसे खाना खा के आ गे हे, मैं बस बचे। अउ संगवारी हो देखो, कोलगेट पूरा ये हो गए हाबे, मैं कोलगेट ला हे कि एकदम, वैसे दतवन घसथों तो अच्छा लगथे, लेकिन दतवन वाला एको ठन पेड़ेच नहीं हे कि पूरा कटा गए हे संगवारी हो। लीम पेड़ रहिस तहू कटा गे। देखो कोन कोन एकदम इसने हे करथो, चीर वीर के कोलगेट ला घसथो, तेला बताओ कमेंट करके। इसने बहुत ज़्यादा होथे है ना, कई बार कोलगेट नहीं रहे ना तो पूरा दोनों बीच हिस्सा ला काट के वैसने क्रीम लगाबे, त क्रीम लगाबे ना तो बीच ला काट के पूरा ऐसे है ना। कभी कभी इमरजेंसी में जैसे दुकान उकान नहीं खुले रहा या कहीं जल्दी जाना रहिथे तो ऐसने होथे। देख सकत हो, ये दे कोलगेट ला नी लाहे संगवारी हो माँ ह, त मैं ह एला काट के घसहूँ। ये देखो, चलो बने रहा, अभी मैं ब्रश करके आथों, ओकर बाद भात खाहूँ। अरे हो, फाइनली मैं हा आ गेंव ब्रश करके, अउ अभी मैं हा खाहूँ भात, का हे नवलगोल अउ आलू अउ सेमी। संगवारी हो, माँ हा खा के आ गे हवय, मैं बस खाहूँ अभी। त चलो अभी भात खा लेथन, पेट पूजन बहुत जरूरी हे। खेत में तो मैं जब भी खेत में आथों ना, भात खाथों, तभे मोला आनंद आथे। मैं चाहे घर में कतनो खाए रहूँ, लेकिन खेत में आए के बाद जो भात खाए के आनंद हे ना, ओकर पार कोनो नहीं पा सके। संगवारी हो, देखो हमन अभी नींदत हावन ढेस, एक आध घंटा नींदबो संगवारी हो। अउ पूरा देखो बहुत अकन हावे ये दे। तो चलो ए देखो, चलो मैं डिटेल में बतात हों ना ढेस का होथे। मैं बहुत बार ले बता रहा हूँ, लेकिन मैं कोड़त रहिथों तब बताथों, है ना। लेकिन ये अभी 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 लगा है संगवारी हो, देखो पत्ता फेंके के चालू हो गए हवे। अरे ना, है ना, ढेस जो कथन, ओकर हिंदी नाम हरे, जो पढ़ैया लइका हवे, ओकर मन बर बहुत सुंदर जानकारी कि जो ढेस बोलथन, ओला हमन गंवइहा तौर में बोल देथन, है ना, ढेस, लेकिन ओकर हिंदी नाम हरे कमल ककड़ी, है ना, कमल फूल के जो जड़ रथे, ओला बोलथन ढेस। अउ ओकर वैज्ञानिक नाम हरे निलम्बो न्यूसीफेरा। अउ वो ए हा एक जलोद्भिद पौधा हरे संगवारी हो, जल के अंदर पाए जाथे, है ना। मतलब ज़्यादातर यह जल के अंदर ही होथे। तो एकर दो प्रकार से खेती करे जाथे। पहला खेती तो पानी के अंदर होथे, है ना। आप मन तरिया मन में देखे हो, गांव-गांव में तरिया मन में एहा जागे रथे संगवारी हो, जैसे जलकुंभी मन जागे रथे ना, ठीक वैसने ढंग ले ढेस भी जागे रथे, ओकर अंदर में माटी में रथे ढेस। अउ दूसरा तरीका ये है एकर खेती के कि एला ना खेती करके भी बो सकथन, है ना, जो पानी में जैसे खेत में, मतलब ढेलवानी के अंदर रथे, जब ये सुखाही तहने ह कोड़े के लइक हो जही। त ये देखो संगवारी हो, एला कथे ढेस। अउ ये देखो माँ मस्त रपोट रपोट के, काबर कि जो हे ना बन ह, ओहा एकदम छोटे छोटे हे संगवारी हो, तो हाथ में बहुत रपोटे लागत हावे। त हमन पूरा अइसने बूता करत हन अभी। ये दे पूरा हरा हरा दिखत ना, पूरा बन हरे संगवारी हो। अउ ए देखो, ए हरे ढेस के पत्ता, ए दे, यहाँ संगवारी हो। अउ एकर फसल जो हरे, हमर किसान भाई मन बर बतात हन ना, ढेस के जो फसल हे, ओहा करीबन 6 महीना ना माँ, 6 महीना में तैयार होथे, नहीं वो? 6 महीना खनथे, तैयार होथे, है ना। जैसे धान, अभी हमन धान के रोपा लगाथन, वैसने एकरो रोपा लगाहन। मतलब एकर जो ढेस के जो छोटे छोटे पिकी रहिस ना, ओमे जब छोटे छोटे पत्ता फेंके के चालू होइस हावय, त एला लगाए हाबन, जैसे रोपा लगाथे वैसने यहू ला लगभग एक एक बीता या दो दो तीन तीन बीता के अंतर्गत लगाथे संगवारी हो। ओकर बाद देखो ये पत्ता फेंके के चालू हो गे हावय। अउ ये जब ये बड़े बड़े बढ़ जही ना एकर पत्ता ह, तहने में कमल फूल फूले के चालू होही, अउ कमल फूल के नीचे एकर जड़ होही, यानी उही ला हमन कथन ढेस। अउ ढेस जो हे, वोला शहर के मन बहुत ज्यादा खाथे, काबर कि ओमन जानथे, है ना, जेमन शिक्षित हे, ओमन ढेस के गुणवत्ता ला जानथे, काबर कि ओमे बहुत ज्यादा मात्रा में फाइबर, प्रोटीन बहुत ज्यादा पाए जाथे, स्वास्थ्य के लिए बहुत ज्यादा लाभदायक हवे। अउ जुड़ हरे का माँ बहुत ज्यादा, हाँ, गर्मी दिन बर ना बहुत अच्छा हरे। ठंड के दिन बर थोड़ा से जेमन ला कफ वफ के परेशानी रहिथे, ओमन ह थोड़ा ढेस खाथे त थोड़ा से जल्दी सर्दी खांसी धर लेथे, है ना। लेकिन गर्मी दिन बर बहुत ज्यादा अच्छा रहे। जैसे करमत्ता भाजी ला कबे, करमत्ता भाजी केवल गर्मी दिन बर ही बने हे संगवारी हो। करमत्ता भाजी है ना, गर्मी दिन में खाबे तो जुड़ बोलथे। तो अब समझ आ गिस होही संगवारी हो, का हरे ढेस तेला, है ना। ये हरे ढेस के खेती। देखो माँ के नींदे के चालू हो गे हे। मैं ह जब तक वीडियो नहीं बना ले तब तक मैं ह नहीं नींदत हों संगवारी हो। देखो, है ना, ढेस के पत्ते इतना सुंदर दिखथे। हमन ह जब खेत आथन ना तो भात खाए बर पतरी एहे नहीं रहाय, थारी नहीं रहाय, तो एकरे पत्ता म भी खा लेथन। ये बहुत बड़े बड़े होही अभी। ये दे। संगवारी हो, अभी बज गे दोपहर के 1, अउ हमन ह 10 बजे के आए रहेन, मतलब नहा हन, खा हन, नींदे हन, है ना। ओकर बाद अभी नहा डरेन, नहीं, पहली आ हन खेत ले, ओकर बाद घर से खेत आए हन, ओकर बाद भात खाए हन, है ना, ब्रश करके, ओकर बाद नींदे हन, फिर अभी नहा डरेन संगवारी हो। अभी बज गे दोपहर के 1, है ना। त देखो माँ भी ओती नहा डरिस, अउ ना 1 घंटा असन बस नींदे हवन, ओकर बाद खाए के बेरा होगे संगवारी हो, लगभग 1 ले ज्यादा होगे, है ना, 1:15 होगे। त मेहा घर जाहूँ कहिके पापा ला फोन लगाहूँ, पापा आत नहीं है, आही तहन जाहूँ मेहा, काबर कि एके झन नहीं जा सकों संगवारी हो, अइसे घूम के जाए लगथे। पहली जो रास्ता रहिस ना, वो ह बंद हो गे हवय, त बहुत घूम के जाए लगथे। वो खार में कोनो नहीं रहा है ना, आप मन तो देखे वाहन त एकदम सुनसान रहिस हे, त ओकर सेती मेहा पापा ला फोन करके बुलाए हूँ, काबर कि मेहा जाहूँ घर, मोला एक नींद सुतना है संगवारी हो, तभे मेहा शाम कन चार्ज हो सकथों, है ना। तो ये देखो माँ हा अभी नींदहूँ कहाथे, नी जास होते हैं। नहीं जाए, का करनी, पाँव कैसे? कहाँ नहीं उठात फोन ला, वो नो हरे खड़े रहिथे, पापा हरे के भेज दे रहे। तब लगान था। ते काय बतात रहिस माँ एकर? हाँ संगवारी हो, लेटेस्ट न्यूज़ ये है कि हमर साइकिल मन चोरी हो गे। मोर एक ठन साइकिल जो रहिस ना, जेमे मोर नाम छपे रहिस, मैं पढ़त रहों ना, 10वीं पढ़त रहों त मिले रहिस, पैसा मिले रहिस, तेकर मैं साइकिल ले रहों, है ना। ओमे एकदम मोर सुख दुख के साथी रहिस संगवारी हो, मोर साइकिल ह, ओ साइकिल ह मोर चोरी हो गे, है ना। मतलब बबा के कार्यक्रम के समय ना हमन ध्यान नहीं दे पाहन, साइकिल ला उही समय के गायब हे। अउ काली का होइस माँ बता, काली एक ठन अउ साइकिल रहिस हे, तेहा काली हिच कर रहे हो लेके धर के। ए देख। पगला सा रहिस। माँ, एक ठन डंडी वाला साइकिल रहिस संगवारी हो, जेला पापा चलात रहिस हे, अउ वो कर रखे रहिस मेड़ में, है ना, पापा खातू लाए रहिस त थोड़ा च देर होए रहिस कथे रखे हैं, अउ माँ हा एती नींदत रहे हो कथे, एक झन जकहा असन गाना गात गात आत रहिस कथे, माँ ध्यान नहीं दे हो कथे, वो जकहा ह लेग गे साइकिल ला, त हमर दुन्नो साइकिल चोरी हो गे संगवारी हो, खतरा हो गे।